राधे राधे दोस्तों, जय जोहार आप मन ला। त जय जोहार कहत हों त आप मन तो जान ही चुके हो दोस्त संगवारी कि आज तो मैं हा छत्तीसगढ़ी गांव देहात के पंगत के बात करत हों। छट्ठी हे, शादी हे, बिहाव हे या कोई भी शुभ कार्य हे, त हमर छत्तीसगढ़ अउ देहाती खाना ना अइसने बनथे। त आज मैं हा आप मन के लिए शेयर करत हों कि देहाती खाना कइसे होथे अउ कइसे परोसे जाथे। त पहिली शुरू तो हम ले लेहन दाल ला। ए उरिद दाल हरे, 250 के वही वजन के हरे। एला मैं हा ना रात भर भिगा ले हव छिलका सहित, अउ ना सुबह उठ के धोए के बाद एला हमन हा पीस लेबो। त थोड़ा थोड़ा तो एमा छिलका बचे हवय ना, त कुछु नहीं होय, बहुत ही अच्छा लागही। त अब तो मशीन के जमाना आ गे हे संगवारी। पहिली हमन का करन कि राउत रउतइन ला बुलातेन अउ सिल लोढ़ा म पिसवातेन। त अब तो मशीन आ गे हे, त का करथन, एला मशीने म पीस लेथन। त चलो, जार में डाल के एला हम पीस के ला लेथन। त ए देखव, पीस तो डरे हूँ मैं हा। अब एला ह ना एक बार छू के देख लूहू कि ये ह एकदम चिकना थोड़ी हवय। एकदम चिक्कन नइ पीसन संगवारी, काबर कि ना जादा चिकना ले बरा ह अच्छा नइ लगे। त थोड़ा से एला दरदरा हम ह पीस लेबो। त सब्बो दाल ला पीस ले हूँ मैं ह, अउ एक ठन कटोरा म डाल ले हूँ, अउ एला साइड कर देबो। अब बरा में का का डालथन, एला देख लेथन। त एमेर डालबो हम मीठा पत्ती, प्याज, धनिया पत्ती, मिर्चा, अउ एमेर खड़ा धनिया हे, अउ स्वाद अनुसार नमक हे। त अतका कन चीज ला हम हमर बरा म डालबो, तेकर ले बहुत ही टेस्टी बनही। त यहाँ मैं ह ना पूड़ी बनाए बर आटा ले ले हव, त आधा किलो के पुरतन एहा आटा हरे, अउ एमा डालबो पानी, अउ एमा मैं पहिली ले ना स्वाद अनुसार नमक डाल दे हव, अउ एला मिला के अच्छा सा कड़ा से नहीं, एला सान लेबो, अउ एकर डो तैयार कर लेबो। गीला मत करहू संगवारी, काबर कि गीला सान लेबो ना, त ये अउ गीला हो जाही। त एला ना एक ठक गीला कपड़ा में ढक देबो, ताकि ये अच्छा से अउ नरम हो जाए। त एला 15 से 20 मिनट बर छोड़ देथन। त हो गे हे 15 मिनट, त कपड़ा ल हटा लेथों, अउ एला एक बार हम अउ मसल लेबो दूनों हाथ ले। मसले ले ना एहा अउ एकदम नरम हो जाथे। त हमर आटा हे तैयार पूड़ी बने बर। त छोटे-छोटे लोई तोड़ के ना एमेर हम गोल कर लेबो, चौड़ा कर लेबो, अउ एला पूड़ी के आकार में फटाफट बेल लेबो। त पूड़ी ह तो बहुत ज़्यादा बड़े नी बने अउ बहुत ज़्यादा छोटे भी नी बने। त एहा मीडियम आकार के हम पूड़ी बना लेथन अइसे। अउ इसने हम ह ना ज़्यादा पतला घलो नी रखन अउ ज़्यादा मोटा घलो नी रखन। ज़्यादा पतला करबे त पूड़ी ह फूले नहीं, अउ ज़्यादा मोटा कर देबे त स्वाद घलो अच्छा नहीं लागे। त एला ना हम मीडियम मोटाई दे के एला पूड़ी ला बेल के तैयार कर लेथन। त पूड़ी तो अब हम ह फटाफट से इस तरीके से लोई तोड़ लेबोन। लोई तोड़े ले ना बहुत ही जल्दी पूड़ी ह बेलाथे। त हम ह पूड़ी ला बेल के तैयार कर लेबो, अउ एक साइड में ह ना तेल ला घलो रख दे हव गैस म गरम होए बर। पहिली तो चूल्हा म बनात रहेन, अभी भी चूल्हा म बनाथन, लेकिन मैं ह ना थोड़ा से बना के दिखात हव संगवारी, ताकि देहाती खाना कइसे होथे आप मन ला भी पता चले। तेकरे सेती मैं ह आज अपन घर म देहाती खाना बनाए हव। त एला मैं ह गैस में तेल रख के दे हव पूड़ी के बेलत ले, ताकि तेल ह गरम हो जाए। त पूड़ी ह बेला गे हे, अब चलो पूड़ी ल सेंक लेथन। त ए मेर ना साइड में मैं ह रखे हव कटोरी म पानी अउ दू ठन छोटे-छोटे पूड़ी, काबर कि भगवान ल घलो मनाए ल लगथे। त ए मेर फटाफट ले मैं पूड़ी ला डाल के सेक ले हव। पूड़ी सेके बर तो सबो झन ला आथेच संगवारी, तभो ले मैं ना दिखा दे हव कि देहाती खाना में अइसने खाना बनाए जाथे। अउ हमर जो आटा के पूड़ी बने हे ना, उहू करिया आटा के हरे। त चल अब सेक लेथन दाल ला। त एमे डाले हव 1 बड़े चम्मच साबुत धनिया, अउ मैं ह डाले हव आधा कप के पुरतन, यही में डाले हव कड़ी के पत्ता, जेला मीठा लीम कथन, अउ मिर्चा घलो मैं 7 ले 10 ठन काटे हव बारीक, अउ धनिया घलो थोड़ा लेबो, अउ दू ठन प्याज ला, बड़े-बड़े प्याज ला ना पतला-पतला काट ले हव, अउ नमक डाल देबो स्वाद अनुसार। त अतका कन सामग्री ल डाल के हम एला अच्छा से मिला लेबो। तब पानी रख लेथन, पानी में हाथ ला डुबा के ना एला अच्छा से मिला लेबो। पानी ला काबर डुबाथन, काबर कि ना हाथ में हमर चिपक जथे, पानी ले डुबाए के बाद हमर हाथ ले ज़्यादा चिपके नहीं, तेकरे सेती पानी ला साइड में रख के दाल ला इसने फेंट लेथन, ताकि बरा ह घलो अच्छा नरम बने अउ अच्छा गोल-गोल फूले। त होगे हमर बरा के मिलत तो होगे हे, फेंटा घलो गे, त हाथ ला धो लेथन अउ चल फटाफट चल देथन तेल की तरफ। त ये मेर हाथ में छोटे-छोटे लोई धर के ना हाथ में चौड़ा कर लेबो अंगूठा के मदद ले, अउ एमा डालत जाबो। त तेल ह त गरम हे, अउ बहुत ज़्यादा गरम तेल म घलो नहीं सेकना हे एला, मीडियम गरम में सेकना हे, ताकि अंदर ह घलो बहुत अच्छा से सेकावे। त ए देखो संगवारी, चम्मच तुरंत एमा नइ चलावन हमन ह, काबर कि बरा हे तेन ह टूट जही, दाल ह गीला रही। त थोड़के में ह भूरा होही ना, तहन चम्मच के मदद से एला एक ठन करके पलट लेबो। अउ बरा ह थोड़ा सेके में थोड़ा सा लगथे टाइम, लेकिन स्वाद हे बहुत अच्छा आथे। त ए देखो संगवारी, बरा में कलर ह बहुत अच्छा से आ गे हे। त एला एक ठन टोकरी में हम निकाल लेथन। त ए देखव, अइसने हम ह बड़ा अउ पूड़ी ला सेकथन। हमर देहाती खाना ए संगवारी, ये ह छट्ठी म, शादी म, सब म अइसने। अउ हमन ह ना पतरी म देथन खाए बर। त दो ठन ले जादा पूरी ल नइ देवन अउ दू ठन ले जादा बरा ल घलो नइ देवन। अउ ए मेर मेहा खीर बनाए हव, मोला माफ करहू संगवारी कि खीर की रेसिपी ला मेहा वीडियो में नइ डाल सके हव। अउ ए मेर ना बोरे बरा रखा हे, बरा ला हमन मही म डुबा देथन अउ छोंक लगा देथन, एला बोरे बरा कथे। बोरे बरा घलो हमर छत्तीसगढ़ी देहाती खाना में बहुत जरूरी रथे देना। त अतका कन हे। मोर पतरी म ना एक ठन के कमी हे दोस्तों, अउ वो हे बूंदी के। बूंदी तो मैं नइ बना सके हव दोस्तों, लेकिन आप मन ला बूंदी में बता देत हव कि देहाती खाना में अतना कन खाना आथे। त ए हरे हमर देहाती खाना। आप मन ला कइसे लागिस कमेंट म जरूर बताहू। पसंद आई होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू संगवारी। फिर मिलबो अगले रेसिपी म, तब तक जय जोहार।